दीपक और सामने ये गजब प्रयास, बहुत बेहतरीन काले के द्वारा प्रयास। क्या गजब काले ने, चाहे दीपक की बात की जाए, देसी की बात की जाए, विकास, सभी को फाइट दी है और पॉइंट लिया। फिर चले हैं विक्की। विक्की की स्पीड देखिए, टच करने के बाद धर से निकलते हैं विक्की। और सामने खड़े हैं थरमाणा की तरफ से जतिन और यहां पर अंकित के द्वारा ट्राई, लेकिन अंकित और विक्की, लेकिन नहीं, विक्की को पकड़ने के लिए दमखम रखना पड़ेगा। और फिर रेड पर चले हैं विकास यानी कि ढोला। विकास ढोला, सामने तीन डिफेंडर, ट्राई, कोशिश विकास, अमन के द्वारा ट्राई की जा रही है, लेकिन कामयाबी विकास को। सुनील, सुनील रेड पर। जी गुलाब जी, 14-19। अगर ये पॉइंट है तो मैच समाप्त। अगला पॉइंट। ट्राई, कोशिश की जा रही है यहां पर। देखिए, सुनील के लिए जोखिम हो सकता है और यहां पर बहुत अच्छी कोशिश, प्रयास किया जा रहा है विकास के द्वारा, लेकिन कामयाबी देखते हैं सुनील को मिलती है और अच्छी ग्रिप बन चुकी है, लेकिन नहीं, इसी का नाम कबड्डी दोस्तों, इसीलिए लोग कबड्डी के दीवाने हैं। और फिर चले हैं रेड पर दीपक। दीपक रेड पर, ट्राई, नए डिफेंडर आए थे, लेकिन नहीं कामयाबी दीपक को। क्या ये आखिरी रेड हो सकती है गुलाब जी? मिल्खा सिंह, ये आपके जीवन की आखिरी रेस हो सकती है। ये बात है मिल्खा फिल्म में। और ये रेड अगर जीतती है तो ये रेड मुझे लगता कि अलावा विन बाई अलेवा, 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 जींद के जिंदा दिल नेक्स्ट राउंड में यानी कि फाइनल में प्रवेश। और दोस्तों, जब तक अगली टीमें आती हैं, बाहू वर्सेज औसर, जब तक आपको लिए चलता माशा जी, आपके अपने प्रिय कलाकार, हिंदी और हरियाणवी संस्कृति के उत्तर भारत के बहुत मशहूर कलाकार भाई बीरपाल खरकिया, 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 खरकिया। वीर सिंह, हम आएंगे, जरूर आएंगे वीर सिंह। जगह तुम्हारी होगी, बंदूक तुम्हारी होगी, समय भी तुम्हारा होगा वीर सिंह। हम आएंगे, जरूर आएंगे वीर सिंह। और आ चुके हैं बीरपाल खरकिया। इसकी जरूरत पड़ेगी, चार्जिंग पे मोबाइल नहीं लाना पड़ेगा। और अगली रागनी बीरपाल जी, फिर मैच है जी, एक बार हो जाए। हाँ, जैसे कोई भी हो जाए, ठीक है। अभी जाओ जी, अभी जाओ। जी, जी, ठीक। चलो भाई, चलो। ओमपाल खरकिया मंच पे आए। Hello, hello. आइए, छोटा बच्चा लक्ष्य बेनीवाल, ये हमारा शिष्य है, एक रागनी लक्ष्य बेनीवाल। हेलो। Hello, hello. Hello. आदर व सम्मान के योग्य मेरे पिता तुल्य बुजुर्गों, नौजवान साथियों, जहां तक मेरी आवाज गणों को, अतिथि गणों को मेरी तरफ से, लक्ष्य बेनीवाल की तरफ से हाथ जोड़कर राम राम। Hello, hello, hello. एक रागनी आपके सामने। के ताऊ टेम बदल गया, टेम बदल गया। पहला क्या होया करदा, घरां ताई की चौधर होया करदी, ताऊ की चौधर होया करदी। इब वा चौधर कोनी रह रही, चौधर हो रही है बहुआं की। आज का दिन दो चीजां की कदर घट रही है, गौ माता की और इन बूढ़ियां की। और दो चीजां की कदर बढ़ रही है, ताजी मैसां की और बहुआं की। किसा टेम है गया, कवि ने क्या लिखा भला? झनझनाट कम कर। ए रे बहुआं की सरकार सै, वा बुढ़िया थानेदार सै। बहुआं की सरकार सै, बुढ़िया थानेदार सै। घरां खोसड़ा बाबत घर में, तू तोड़ा तार सै। आदरणीय मेरे ताऊ जी प्रकाश पहलवान जी इस रागनी पर खुश होकर 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। पहली कली में कवि ने क्या लिखा भला? ये निकेश ठेकेदार जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। क्या कहा भला? शाबाश। घर का गेट बांध राख्या सै पाई बहणे आली ने। पाई बहणे आली ने। मोती बनाना छोड़्या रही पलक ताई झुलाणे आली ने। ताई झुलाणे आली ने। चौधर पे तकरार सै, फांसी खाण ने त्यार सै। खड़्या खोसड़ा माथे घर में, तू तो लाचार सै। बहुआं की सरकार है, बुढ़िया थानेदार सै। खड़्या खोसड़ा माथे घर में, तू तो लाचार। सासू ने खोल्या संदूक, उसमें लिकड़ी एक बंदूक। सासू ने खोल्या संदूक, उसमें लिकड़ी एक बंदूक। सासू डरगी, ए बहुअड़, तू यो के ल्याई सै, हमने तो मारण आई सै, हमने मारण आई सै। आदरणीय मेरे ताऊ जी सुखदेव जी कैथल से इतनी दूर से रागनी सुनने के लिए आए हैं, 200 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। दूसरी कली में क्या कहा भला? बदनी बहू नू बतलाई, म्हारी सास मलाई खा जा है। सास मलाई खा जा है। आटी गेड़ का तोड़ा रांड ने जे मौके पे जा जा है। जे मौके पे जा जा है। ना वा काढे धार सै, ना वा गेरे न्यार सै। खड़्या खोसड़ा बाजै घर में, और तू तो लाचार सै। बहुआं की सरकार सै, बुढ़िया थानेदार सै। खड़्या खोसड़ा बाजै घर में, और तू तो लाचार। वादा करके सजन। आदरणीय मेरे अंकल जी राजकुमार जी, राजा जी, 200 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद, धन्यवाद। आदरणीय मेरे अंकल जी विजय सिंह जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद, धन्यवाद। तीसरी कली में कवि ने क्या कहा? ओ छोरी बुढ़िया ने प्यारी कोथ कापड़ो ब्याह राखी। ये कोथ कापड़ो ब्याह राखी। बहू सोनीपत आली ने वो ठीक खून में ला राखी। वो ठीक खून में ला राखी। बडनी बहू होशियार सै, काबू में भरतार सै। खड़्या खोसड़ा बाजे घर में, करतूत लाचार सै। बहुआं की सरकार सै, बुढ़िया थानेदार सै। खड़्या खोसड़ा बाजे घर में, करतूत लाचार सै। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। जवानी में जवानी के हारे हो जवां, हो जवां। पूछे। ओसर की टीम दिख नहीं रही कहीं। आटे आले हैं के? आटे आले की था, था दो। आदरणीय मेरे अंकल जी बबलू सिंह जी। बेटा, देखिए, ओसर की टीम आ जाइए, लाइट नहीं है। अगर ओसर की टीम नहीं आती तो फिर हमने फाइनल अलेवा के साथ करवाना है इनका। आटा कहाँ पर है? नहीं तो फिर आटे की टीम ओसर आ रही है क्या? गाड़ी भेजूं उनके लिए? बुला ले बेटा, फिर बुला ले, ऐसे ना करो अनिल भाई, प्लीज फोन कर दे प्लीज। ओसर आला से प्रार्थना है भाई। आदरणीय राम कुंवर जी पहलवान पहुंचे, आटा से स्वागत है मंच पर पहुंचने पर। शुरू कर भाई। आदरणीय मेरे अंकल जी भोलू सिंह जी इस रागनी पर खुश होकर 500 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद। आखिरी कली में क्या कहा? बोलो जी, बोलो। दो छोरे हो बडने बडने, जिले रोहतक में ब्याह राखे। दिल्ली सूबे में ब्याह राखे। दो छोरे हो बडने बडने, जिले रोहतक में ब्याह राखे। दिल्ली सूबे में ब्याह राखे। भोले भाले छोर्यां के बहुआं ने मोर बना राखे। बहुआं ने मोर बना राखे। राममेहर तो समझदार सै, रांड्यां का सरदार सै। नरे लंगोट टांग रह्या घर में, ना देखण नै सलवार सै। बहुआं की सरकार सै, बुढ़िया थानेदार सै। खड़्या खोसड़ा बाजे घर में, करतूत लाचार सै। धन्यवाद। बहुत बहुत अच्छा, इस बेटे के लिए प्लीज। और आवाज कर दे भाई, एक बार आवाज कर दीजिए भाई, जितनी आवाज खोल दीजिए। और दोस्तों देखिए, मैं फिर कहता हूं, ओसर की टीम लंबी विसल लग चुकी है। अगर ओसर की टीम नहीं आती भाई, लाइट नहीं है। फिर अभी एक हमारा 50 साल वालों का भी मैच होना है, जो हमारे पुराने खलीफा हैं, पुराने पहलवान हैं, हमारे प्रधान जी प्रकाश गालन जी जो खाप प्रधान हैं, वो भी आज रेड देखने का मौका मिला काफी लंबे अरसे के बाद। इसलिए मैं चाहूंगा ओसर की टीम, मात्र 30 सेकंड का समय आपके पास, 30 सेकंड में आप आ जाइए, क्योंकि सभी अतिथिगण आदरणीय श्री सनवर खान जी इंस्पेक्टर दिल्ली पुलिस और हमारे काला पहलवान जी और अन्य सभी साथीगण इंतजार कर रहे हैं अगले मैच का, ताकि मैच में आएं और दोनों टीमों का आशीर्वाद प्यार से दें। जी वेदपाल जी। वीरपाल, इतना 2 मिनट है, एक नृत्य करा दे मुस्कान का। हाँ, करा दे इतने एक, इतना टीम आओ ना, एक नृत्य करा दे। ठीक है जी। मुस्कान बेबी, एकता आर्य जल्दी करके मंच पे आए। मुस्कान बेबी, एकता आर्य और इतने एक नृत्य अंजू चौधरी। भाई, ओसर की टीम, बेशक हम नृत्य रोक लेंगे, नहीं डांस लेंगे, जब तक टीम आई है, प्लीज। बार बार बोलना पड़ रहा है, टीम आ जाइए, ओसर की टीम।